बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। अस्तगफिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैहि। अस्तगफिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम गफ़्फ़ारुज़्ज़ुनूबि वसत्तारुल उयूबि व अतूबु इलैहि। अस्तगफिरुल्लाह रब्बी वरहम। अस्तगफिरुल्लाह व अस्अलुहु तौबता। अस्तगफिरुल्लाहल अज़ीम। सुब्हाना रब्बिल आलमीन। सुब्हानल जब्बारिल मुतकब्बिर। रब्बी इन्नी लिमा अंज़ल्ता इलैया मिन खैरिन फ़क़ीरुन। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही। सुब्हानल्लाहिल अज़ीम। ला इलाहा इल्ला अंता सुब्हानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। सुब्हानल्लाहि रब्बुस समावातिस सबअि व रब्बुल अर्शिल करीम। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु। लहुल मुल्कु व लहुल हम्दु युह्यी व युमीतु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला इलाहा इल्लल्लाहुल अज़ीमुल हलीम। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु। अहदन समदन लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहु कुफुवन अहद। या ज़ल जलालि वल इकराम। या अरहमर राहिमीन। ला इलाहा इल्लल्लाहुल हलीमुल करीम। सुब्हानल्लाहि रब्बिल अर्शिल अज़ीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल मलिकुल कुद्दूसुस सलामुल मुअमिनुल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिर। सुब्हानल्लाहि अम्मा युश्रिकून। सुब्हानल्लाहि रब्बुल अर्शिल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही अद्दा ख़ल्क़िही व रिज़्वा नफ़्सिही व ज़िनता अर्शिही व मिदादा कलिमातिही। या वह्हाबु हबली मिन निअमतिद दुनिया वल आखिरह इन्नका अंतल वह्हाब। अल्लाहु लतीफ़ुन बिइबादिही यर्ज़ुक़ु मन यशाअु व हुवल कविय्युल अज़ीज़। या हय्यु या क़य्यूम। या हय्यु ला यमूतु। या हय्यु ला इलाहा इल्ला अंता। या ज़ल जलालि वल इकराम।
يا أرحم الراحمين. ربنا عليك توكلنا وإليك أنبنا وإليك المصير. ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به. ربنا فاغفر لنا ذنوبنا وكفر عنا سيئاتنا وتوفنا مع الأبرار. يا حي يا قيوم، يا حي لا يموت، يا حي لا إله إلا أنت، يا أرحم الراحمين. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين. سبحان الله رب السماوات السبع ورب العرش الكريم. لا إله إلا الله وحده لا شريك له، له الملك وله الحمد يحيي ويميت وهو على كل شيء قدير. لا إله إلا الله العظيم الحليم. لا إله إلا الله وحده لا شريك له أحدا صمدا لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. يا ذا الجلال والإكرام، يا أرحم الراحمين. لا إله إلا الله الحليم الكريم. سبحان الله رب العرش العظيم. الحمد لله رب العالمين. هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون. سبحان الله رب العرش العظيم. سبحان الله وبحمده عد خلقه ورضوان نفسه وزنة عرشه ومداد كلماته. يا وهاب هب لي من نعمة الدنيا والآخرة إنك أنت الوهاب. الله لطيف بعباده يرزق من يشاء وهو القوي العزيز. يا حي يا قيوم، يا حي لا يموت، يا حي لا إله إلا أنت، يا ذا الجلال والإكرام، يا أرحم الراحمين. ربنا عليك توكلنا وإليك أنبنا وإليك المصير. ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به. ربنا فاغفر لنا ذنوبنا وكفر عنا سيئاتنا وتوفنا
مع الأبرار يا حي يا قيوم يا حي لا يموت يا حي لا إله إلا أنت يا أرحم الراحمين. جزاك الله خير.